असांजे हिन दौर जी तारीख़ खां ॿियो माण्हू वाक़ुफ़ु थींदो उर्दूअ में असां सभु तव्हां असां उर्दू पढ़ी था वञूं उर्दूअ वारा न पढ़नि उर्दूअ वारा सिंधी नथा पढ़नि पर इम्दाज़ साहबु उन में बि साॻिया ई तरीक़ा तर्जु इस्तेमालु कया आहिनि तर्जुमो बि कयो अथई कॉन्सेप्टुअल बि कयो अथई छो जो हू ॾा पुराणी शाइरी आहे ऐं हुनजो तर्जुमो ॾाढो ॾुखियो आहे पर उहो ॾुखियो कमु इमदाज़ साहबु करे वियो आहे ऐं ज़ीनत नॉवेल बि तर्जुमो कयो अथई पुराणो आहे पर उर्दू जेको जंगी शाइरी जेका आहे रज़्मिया शाइरी आहे जेका इन जी भागुबान जी दोधो दो चनेसर उहो लाजवाबु कमु आहे उहो मूंखे इन करे बि लाजवाबु कमु वणियो त मां चाहियां थो त इहे कैरेक्टर आहिनि जेके असांजा उर्दू स्पीकिंग आहिनि दोस्त उहे ॿुधनि ऐं उन तारीख़ी कम ते ज़ाहिर आहे उहो फ़खुरु कंदा त अलाउद्दीन खिलिजीअ सां कीअं दोधो दो विढ़ियो या कीअं इहे जेका तारीख़ मुरतब थी आहे उनखे पढ़ंदा त घटि में घटि असांखे फ़खुरु थींदो इन क़िस्म जो तर्जुमो जावेद जावेद तव्हां इमदाद हुसैनीअ जे सभिनी इन्हनि अदबी पासनि खे ॾाढो ग़ौर सां ॾाढो वेझो खां ॾिठो आहे छाजे करे तव्हां हुन ते पी एच डी कई आहे थीसिस लिखियो हिकिड़ो ज़ाती तौर जेकॾहिं तव्हां खां सुवालु पुछिजे तव्हांखे इन्हनि सभिनी पासनि मां इमदाद हुसैनीअ सभ खां ख़ूबसूरत पासो कहिड़ो लॻे ॾिसो इमदाद साहब जेको बि कमु कयो आहे न जेको मुंहिंजी पंहिंजी सोच आहे जीअं कहाणियूं लिखियूं अथई त बि हुन में सिंधियत आहे त बि हुन में जेको पहिरियों मजमू आहे शाइरी शाइरी जो जेको रुमानवी पासो अथसि त हुन सां हुन निभायो ॾाढो आहे त जेको माण्हू इम्दा साहब ॿोलीअ जे मामले में कावड़जी वेंदो हुयो सचल में हिकिड़ो प्रोग्राम हुजे जीअं आयो हुते मां बि वियो हुउसि त जॾहिं हिन पेनाफ्लेक ते नज़र पियसि त हुन में हिकिड़ी ग़लती हुई ऐं इम्दा साहब कावड़जी वियो ॿोलीअ सां हुनजो हथा इश्क हुयो इनजे करे कंप्रोमाइज़ उहो न कंदो त जेको माण्हू मोहबत सां कमु करे थो त उनजो सभु कमु सभु कमु जेको हूंदो आहे उहो क़बूलियत जोगो हूंदो आहे उन फ़खुरु करे छॾिजो इमदाद साहब जी शाइरीअ जे हवाले सां जेकॾहिं ॾिसूं त रुमानवी शाइरी बि

उन में बि ॾिसो त तव्हांखे जलाल नज़र ईंदो त जमाल बि नज़र ईंदो तकलीक़ी जमाल बि आहे त जमाल बि आहे त इमदाद साहिब इन मामले में जेको चवे थो न इहो जेको स्टाइल आहे न इमदाद जो जेके उन धरतीअ खां ग़ारीअ वारा किरदार आहिनि उन्हनि ते आख़िरि ताईं काविड़ियल रहियो ऐं आख़िर ताईं उनमें शाइरीअ में उहो एतिजाज थींदो रहियो इवन उर्दू शाइरीअ में मूंखे हिकिड़ो शेर यादि थो अचे त ज़रा टी वी ते चहिरे थो देखो

नज़मु आहे उहो उतसाईंदड़ जेको पीरियड आहे उहो हमले नज़म सां शुरू थियो इमदाद हमिलो करे सभु बुत रहे छॾिया ऐं उहो जॾहिं इमदाद साहिब जी जेका आफ़ाक़ी शाइरी आहे उन में उहो मां नज़ु कोट कयो आहे उहो बज़ार त सिंध जी ज़मीन में थो ॼण त उहो बिज पोखिजे पर वञे अफ़ाकीअ ताईं भली लिखियलु

ॻोठ में पढ़ी ऐं नूरमंद हाई स्कूल में दाख़िला थो वठे त उन वक़्तु हुन जी उमिरि यारहं ॿारहं साल हूंदी ऐं लिखण बि शुरू कयो अथईं त सॼी उमिरि हुन हैदराबाद में गुज़ारिया है उन हैदराबाद जे मंगन जे शहर खे ऐं सभिनी किताबनि में जेको हीउ नओं आयो अथसि हाणे दर्द मिटी हुन खां पोइ जेको सूरज लाइ को पथर न आहे उहो मां कोन पढ़ियो आहे पर मां हू नज़ुमि हू सॼो हुनजो किताबु मुंहिंजो मूं कयो आहे बि हैदराबाद जो मुंहिंजो है शहर आहे या दुश्मन जीअं असां जूं औरतूं ख़ासि तौर ते आम माण्हू चवण में लफ़्ज़ फेराए वेंदा आहिनि न

मुख़्तसर नफ़ु मूंखे यादि थो अचे असांजे आॾो रोज़ के फ़कीराणी छोकिरी या पिनड़ी अचे थी ठीकु आहे उन में हाणे इमदादु उन पिनीअ खे कीअं थो ॾिसे उहो थो लिखे त ही जिस्ती वटो फुरे तोखां आरज़ूअ जा नवां गुलाब ॾेई जेकॾहिं जे थी न थी सघनि न पूरा तुंहिंजे आखिड़ियुनि में अहिड़ा ख़्वाब ॾेई दिल चवे थी त माठ माठ करे तुंहिंजे हथड़नि में थुल्हा किताब ॾेई तोखे कालेज मोकिले छॾिया त हाणे हू पिंडड़ीअ खे कालेज चवे जॾहिं त असांजे इहे रोज़मरा जा मंज़र पर इमदाद इन मां ॾिसो पिनड़ीअ खे बि उन लेवल ते कॉलेज में ॾिसण थो अचे थो अचे ऐं नियाणियुनि जे तालीम जो केॾो अलम बरदारु आहे बिल्कुलु अच्छा हाणे आख़िरि में असां हुअं त ॻाल्हियूं घणियूं आहिनि ज़ाहिर थीसिस आहे इमदाद हुसैनी टॉपिक आहे हाणे आख़िरि में असां सिर्फ़ु इहो चाहींदासीं त इमदाद हुसैनीअ जी इहा पहिरीं वरिसी आहे ऐं ज़ाहिरा इमदाद जहिड़ा माण्हू वरसी उन्हनि जे लाइ को सुठो लफ़्ज़ु लॻे नथो उहो त सदा हयात हूंदो बाक़ी असां सदाई हुनखे यादि रखंदासीं तव्हां जेको कमु कयो आहे उनखां पोइ बि छा सम्झो था त इमदाद ते कहिड़े कमनि करण जी वधीक ज़रूरत आहे ॾिसो मूं शाइरीअ खां अलावा मूं हुन में थीसिस में लिखियो हुयो जीअं मूं नओं हिकिड़ो टॉपिक लिखियो आहे हीउ मज़मून आहे अमदा साहिब जी शाइरी जेका दुनिया जी बेसाती आहे इन खां अलावा हिकिड़ो ॿियो बि मूं मकालो लिखियो त अमदा साहिब जी शाइरी हर दौरु जो शाइरु हाणे उहो मां उहो मिसालनि सां ॾिनो आहे इमदाद साहब छो जो दौरु हीउ ॾिसो न छा लिखूं छा न लिखूं सुणाए छॾियो माना हीउ दौरु किथे पहुतो आहे ऐं टेबल ते आहे बूट रखियल किथे आहे किताब रखां वाह त नव सत साॻी हूअं त ॾाढो मखियल चखियल टेबल ते आहे बूट रखियल किथे आऊं किताब रखां त माना दौरु किथे पहुतो आहे इन ई दौर खे ऐं मां तोखे दांगी कीअं इहा काफ़ी शाइरी आहे जेका देसी या विदेशी आहिनि पर जेका ॻाल्हि पई हली त अर्गुननि तुरखाननि मुलनि खां ॾुखियो दौरु आयो आहे बिल्कुलु

ऐं ओभर ओलह हर तरफ़ हर तरफ़ जो ख़ैरु घुरो माना जग जो ख़ैरु घुरो त हीउ जेको ॾुखियो दौरु आहे ऐं मूं हुन थीसिस में लिखियो हुयो असां जॾहिं नंढे हूंदे पढ़ंदा हुआसीं मेट्रिक में त असांखे एलिमेंट्री ड्राइंग सेखारींदा हुआ उनमें असांखे उस्तादु सेखारींदो हुओ त ॻाढ़े रंग में सुफ़ेद मिलाईंदव त सिल ओ, पिंक ठही पवंदो कारे में जेकॾहिं मां हुन में इहो लिखियो आहे त जीअं रंगनि मां रंग ठहंदा आहिनि तीअं उम्दा साहब जी शाइ जेके मौज़ू आहिनि शाइरी जा हिन मां हिकु मौज़ू मां ॿियो मौज़ू ठहंदो जीअं रुमानवी जी। शाइरी मां मज़ाहमती शाइरी बि निकिरी सघे थी इनकलाबी शाइरी बि निकिरी सघे थी त जेकॾहिं असां वेही गौर कंदासीं तव्हां जीअं खे पढ़ंदव तव्हांजो ख़्यालु ॿिए हंधि हलियो वेंदो पर जेकॾहिं मां पढ़ंदुसि वरी मुंहिंजो ख़्यालु ॿिए हंधि हलियो वेंदो अञा टियों पढ़ंदो त टियों ख़्यालु दिमाग़ में उत्पन थींदो त माना हिन मौज़ूअ ते इमदाद साहबु लिखण थो चाहे छो जो जॾहिं शाइर तखलीक़ी इन मरल में गुज़रंदो आहे ख़ुदि पाण खे बि न हूंदो आहे आयल त मां मुंहिंजी जेका तखलीक़ी उार आहे उहा केसिताईं आहे छो जो हिकिड़े मूं शाइर खे चयो त मूंसां ई जेका तव्हांजी शाइरी में मज़हबी रवादारी आहे मूं हिकिड़ो मज़मू लिखियो आहे तव्हांजो हिकिड़ो शेयरकोट कयो आहे जीअं मुंहिंजी शाइरीअ में मज़हबी रवादारी कोन्हे मां चयुमांसि बाक़ी हीअ कंहिं चयो आहे त चई यार वकी मां रवादारी जेकॾहिं असां शाइरी में मंदर जो ज़िक्र कयूं था ऐं होली मल्हाइण जो ज़िकिर कयूं था त इहो रवादार आहे न रवादार सोचे न असांजी त ॻाल्हि इहा आहे त जॾहिं असां हुनखे पढ़ंदासीं मूं ॿ टे नवां टॉपिक लिखिया आहिनि ईअं जॾहिं बि पढ़ंदा हुआसीं नवां नवां दौरु ईंदा जीअं लतीफ़ साईं

इहे मिलना थो कोई मिलना न त हाणे असांजो बि प्रोग्राम वारो आहे में हर वक़्तु घड़ी थो ॾिसे वेठो सो असां वरी इहे कचहरियूं कंदासीं इमदाद साहब मौज़ू अणखुट जदीद सिंधी अदब ऐं शाइरी में हुनजो जेको कंट्रीब्यूशन आहे प्रोग्राम कंदासीं जावेद तव्हांजी महिरबानी तव्हां टाइम वरी इहे सिलसिला जारी रहंदा नाज़रीन आख़िरि में वेंदे वेंदे मां हिकिड़ो इमदाद हुसैनीअ जो शेर पढ़ी तव्हां सां मोकिलाईंदुसि थी चुकी थी चुकी थी चुकी थी चुकी जब थियणी हुई माजरा थी चुकी हर सितम थी चुको हर जफ़ा थी चुकी हर ॾींहं जी मुखालिफ़ु हवा थी चुकी इब्तिदा का कयूं इंतिहा थी, थी चुकी महिरबानी <laughs>